अर्गलास्तोत्रम् अस्य श्री अर्गलास्तोत्रमन्त्रस्य विष्णु ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रीजगदम्बाप्रीत्यर्थे सप्तशतीपाठाङ्गजपे विनियोगः ॐ नमश्चण्डिकायै जयत्वं देवि चामुण्डे जय जयसरोवगते देवी कालरात्रि नमोऽस्तु दे मार्कण्डेय उवाच जयन्ती काली, भद्रकाली कपालिनी का दुर्गाक्षमा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तु दे मधुकैडभविद्राविधातृवरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि महिषासुरनिर्नाशविधात्री वरदे नमः देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि वन्दिदाङ्घ्रियुगे देवि सर्वसौभाग्यदायिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि रक्तबीजवधे देवि चण्डमुण्डविनाशिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि अचिन्त्यरूपचरिदे सर्वशत् ्रुविनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहिद्विषो जहि न देभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितावहे रूपं देहि जयं देहि यशो देहिद्विषो जहि स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चण्डिः सददं ये त्वाम् अर्चयन् दीह भक्तिदा रूपं देहि जयं देहि यशो देहिन्द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहिन्द्विषो जहि विधेहि द्विषतां नाशं विधेहि बलमुच्चगै रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विधेहि देवि कल्याणं विधेहि विपुलां श्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहि जहि विद्यावन्दं यशस्वन्दं लक्ष्मीवन्दं च मां कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि देहिद्विषो जहि प्रचण्डदैत्यदर्पघ्ने चण्डिके प्रणताय मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चतुर्भुजे चतुर्वक्त्रसंस्थुदे परमेश्वरि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि कृष्णेन संस्तुते देवी शश्वद्भक्त्या त्वमम्बिये रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि हिमाचलसुतानाथपूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि सुरासुरशिरो रनिहृष्टचरणे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि इन्द्राणीपदि सद्भावपूजिते परमेश्वरि देहि जयं देहि यशो देहि दुशो जहि देवि भक्तजनोद्दामदत्तानन्दोदयेम्भिः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि विषो जहि इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्दर सदुसप्तशतीसङ्ख्यावरमाप्नोदि संवद श्रीमार्कण्डे पुराणे अर्गलास्तोत्रम्